Audio Jungle. Audio Jungle. चराचर वास करेवा जगदंबे माऊली, संत सेवालाल महाराज, अग्निरो जोत जेतालाल महाराज, अन्नपूर्णा देवी याडी सामकी माता, बाल ब्रह्मचारी तपस्वी रामरावजी बापू, ए भारत भूमीन हारो भरो करेवा वसंतरावजी नाईक साहेब, असोज काजळेश्वर आतेर नायक कारभारी हसाबी नसाबी डायसाळे मंडळी। आज कार्यान कारण लागो स्वर्गीय दिवंगत आत्मा कलीराम बापू जाधव येनुन जायन 12 दन वेगे। रातभरेर नामदान, नामदान येरे करताच। वा। नामदान कसे सारच? हा। शेती श्रेष्ठ केना के भक्कम काही दान छ। हाव नी। कोई कच अन्नदान। वा। कोई केना के रक्तदान। वा, वस्त्रदान। श्रेष्ठ छ बा। वा। कोई कच मतदान। वा। कोई रक्तदान। हाव। अलग अलग प्रकारेर दान छ। वा, वा। अन सेती मोटो विये ओर नाम छ नामदान। वा, वा, वा। कारण वस्त्रदान किदे तो कपडा 2 वर्षेम फाट जावच। हाव। कपडा किनी दान जर किदे 2 वर्षेम फाट जावच। हाव नी। अन्नदान किदे तो 12 घंटा पेटेम रचाचे अन भूक लाग जावच। वा, वा। ऊ टिकेनी। रक्तदान किदे। हाव। रक्तदान किदे 12 महिना 2 वर्ष रिय डिले माई। हाव। किंवा मरे ताणी रिय। वा, वा। पण नामदान असोच, आतेरो जर एक शब्द एखादी कबीर मुंडे माईती चलो गो। वा, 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 वा। एक शब्द। हाव। अन ओती जर दी चार लोक सदरगे। वा। तो ओर कोणकी सात पिढी उद्धार करच ऊ नामदान। जरूर। सात पिढी घरा नाकच। हाव नी। अन ऊच नामदान किदे विय। वा, वा। ज्ञानेश्वर महाराजेन जायन कमीत कमी आबा 800-900 वर्ष वेगे। वा, वा, वा। ज्ञानेश्वर महाराजेन। हाव। पण ओर नामदान छे आबे ताणी कायम छ। वा। देवाचिया दारी उभा क्षण भरीन तेणे मुक्ती चारी साधविल्या। हू नामदान जनारो। वा। तो करता ई नामदान छ, बापूरे आत्मान शांती मळू करताणी। वा, वा। भगवानेन विनंती करू, सेवा भाया, तारे दरबारेर माई ए बापूरो जीवात्मा जो जीवेन चिरकाल शांती मळ। पुन्हा मानव रूपी देह प्राप्त व, आस म विनंती करन मारे विषय म सुरुवात करू छु। जय गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। जेतालाल भगवान की जय। कन्हैयालाल महाराज की जय। गुरुवर प्यालाल जी महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। फूट पडरी गाम तांडेती भायान, बलावतो कुणसे मुंडेती रे। फूट पडरी गाम तांडेती भायान, बलावतो कुणसे मुंडेती रे। ए फूट पडरी गाम तांडेती भायान, बलावतो कुणसे मुंडेती रे। फूट पडरी गाम तांडेती भायान, बलावतो कुणसे मुंडेती रे। आहा, ई नामदान छ। वा। फूट पडरी गाम तांडेती भायान, बलावतो कुणसे मुंडेती। भाया आव जाय, वा। तो ई फूट देखेन आव कोनी, भाईपणार फूट देखेन आव कोनी। आहा। भाया जन्मेन आव जाय समाजेर माई। वा, वा। गामे माईर फूट देखेन आव कोनी। वा। आयवाळो छेनी। आहा। एखादी पामणो जर गामे कन आवगो। वा। आपणे घर आरोच। हाव नी। आरोच अन घरे कन छ। वा, अन दोई जणा घरेम लढाई चालूच। हाव। बाई माटीन भांडरीच। वा, वा। माटी बाईन माररोच। वा। ओ पामणेर मन लागे काई घरे? लागेनी, लागे। आय तो को पामणो होटो जाय। कारण के हे सदारे सारू सेवाभायान विनंती छ, वा। तांडेवाळेन विनंती छ, आपणे समाजेन विनंती छ। वा। फूट पडरी गाम तांडेतीन भायान, बलावचो कुणसे मुंडेती। ओर सारी भजनेर वात छ। हा। फूट पडरी गाम तांडेती भायान, बलावचो कुणसे मुंडेती रे। फूट पडरी गाम तांडेती भायान, बलावचो कुणसे मुंडेती रे। हे तांडे माई देवळ आंगेर आळी माई गुडी। अरे वांदे दाखल हाम मार दावडी। बाई लढती हिंड झुंडेती भायान, फूट पडरी गाम तांडेती भायान, जत्ताणी आपणे मने माईर द्वेष वा, वा। काढते कोनी। आहा। ओत्ताणी सेवा भाया समाजेम आव कोनी। वा, वा। ओर सार केना के। हाव। तांडे माई देवळ आंगेर आळी माई गुडी। वा। वांदरे दाखल हाम नाकरे जावडी। वा। बाई लढती हिंडच झुंडेती भायान, बलावतो कुणाचे मुंडेती रे। फूट पडरी गाम तांडेती भायान, बलावतो कुणाचे मुंडेती रे। करन विषय प गजानन भाऊ चव्हाण येंदूर सामुती सन्मान सुतारेन एक 20 रुपया दिने, धन्यवाद। और साथोसाथ अनिल भाऊ जाधव, कनीराम बापूर पोतो, बापूरे आत्मान शांती मळो करताणी 201 रुपया दिनो, धन्यवाद। ई जिव्हाळा छ। हा। प्रत्येक मनक्यार जिव्हाळा छ। वा। प्रत्येक गामेर विचारधारा छ। वा। जताणी ते बापूर एक कार्य छ। हा। शिकविय। वा। शिक्षण लिदो। हा। कसोटी लागी। वा, वा। कसोटी लागी, सादा छेनी। हा, हा। MPSC परीक्षा देवा तहसीलदार सार। हा। मोठी मोठी परीक्षा देवा छ। कार्य ओर बडो, शिक्षण शिको। वा, वा। वेगो तहसीलदार। वा। कार्य कीदो, कसोटी लिदो, शिक्षण लिदो, बडो तहसीलदार। वा, वा। ओर सरीको मनक्या म देखो कोनी दिलदार। दिलदार। कारण ओर व्यवहार कलदार। वा, वा। ओ मनक्या हरदावच करन ए विषय प कामिनाबाई राठोड धामंदरी, ए हमारा भेने सामुती 21 रुपया दिनी, धन्यवाद। फूट पडरी गाम तांडेरी भाया बाळावतो। फूट पडरी गाम तांडेरी भाया बाळावतो। ए, तोला काही लोकुती ही कोनी काही चूक। ए, तरी चूक मानन लेते ते जुने लोक। असे लोक लाभेनी धुंडेरी भाया। फूट पडरी गाम तांडेरी भाया बाळावतो। पेनार तांडेम, पेनार काळेम। वा। लोकुती वेगी विय चूक। वा। वेगी चूक। तरी हो लोक मानन लेते ते हो जुने लोक। वा, वा। आचे लोक लाभेनी धुंडेती, भायान बलावतो कुणसे मुंडेती। झगडो जरी वेगोय तांडेरो, एक मनक्या जर बोल, वा, बाकी से सामळे एक लाईन लाग जाव। हावनी। प्रत्येक गामेरी ऊच दशा छ। वा, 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 वा। करताणी तरी म देखरो छु, हा, की आब 12 वाजते आवगे, हावनी, तरी हारो भरो मंडप छ। वा। का की ओ बापूर कार्य देखताणी। हा। करताणी सेवा भाया समाजेन दी चार वात, 10-15 एक वात कोच कोनी। वा। काही को? काही। तीन चारच वात। हा। समाज सेवा। वा। गौधनेर सेवा। हा। याडी बापेर सेवा आणि धरती मातार सेवा। वा, वा। चार वात को। हा। समाज सेवा सेती श्रेष्ठ छ। वा, वा। तार वात जर समाज मानतो विय। हा। तार वात समाज जर मानतो विय, वळख लेणु सेवा भाया आपणे तांडे माई छ। हा। अन माटीर जिभेप मर्यामा छ। वा, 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 वा। जे मनक्यार सारी तांडो गाम वात मानच, हा, वळख लेणु मुंडेप सरस्वती बेटी शब्द। वा। हो विचारधारा। ओ लोक लाभेनी धुंडेती, भायान बलावा कुणसे मुंडेती। कारण देखा तो आपणे 11 जिल्हा छ। हा। के माई? विदर्भे माई। 11 जिल्हा माईती एकादी शेपेर झाड दखाडो मन। हा, हा, छे। शेपेर झाड। छे। एकादी किवी। वा, छे। इलायची। वा, छेनी। लुंग। वा। केसर। हा। हे जमिनी माईती उपजच। हावनी। पण का छेनी? वा। कारण की आता वातावरण वसो छेनी। वा, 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 वा। 12 महिना वातावरण थंडो छेनी। वा, वा। गरम छ। हा। याच उटी, म्हैसूर, जम्मू काश्मीर, उत्तराखंड, वा, मनाली सामो। का? हा। 12 महिना वातावरण थंडो छ। वा, आणि जत सेवा भायान बलार व्य, हा, तांडे माईर वातावरण थंडो। वा, वा। घरे माईर वातावरण थंडो। हा। ऊ छेनी, पण वात कस वेगी। बस। शब्देम अक्षरेम अक्षर। हा। सेती मोठ संख्या कुणस? मन छेई मालम। एक, दोन, तीन, चार, एमाईती मोठो अक्षर कुणसो? कुणसो? सेती मोठो अक्षर कुणसो? 9। हा। बरोबर। सेती मोठो अक्षर 9 छ। हा। पण नवेन घणो अभिमान आहे। हाव री। एखादीन अभिमान आवच नी। आवच, आवच, आवच। केर बद्दल बोलो तो समाजे बद्दल। हा। एखादीन अभिमान आवच। वा। ऊ केनाकच माती से हलके छ। हा। वन रिसाई ऊ चापट मारो आटेन। वा। केन? आटेन। आठ को, भ्या? हा। म तार काही गुन्हो कोनी किदो, हा, हा। भांडो कोनी, गाळी कोनी दिनो, मन का मारो? वा। ए, मारो अधिकार छ तोन मारे। हाव री। म ताती मोटो छु, वा। करन चापट मारो। हा। पण आठ विचार कोनी किदो। हा, हा। आठेन विचार करे नी। हाव नी। पण ऊ मन मारो करन, पण ऊई विचार कोनी किदो, सातेन मारो। शाबास। सात केला भ्या, हा। तू मन का मारो, म तार गुन्हो कोनी किदो। हा। वावरे माई फळी तोडन कोनी लाय, हा, हा। बळद छोडन कोनी लाय। वा। का मारो? का? मोटो मारो करन म तोन मारो। शाबास। ऊई विचार कोनी किदो, सात मारो छोयेन। वा। छो मारो पाचेन, पाचेन। पाच मारो चारेन। वा। चार मारो तीनेन। तीनेन। तीन मारो दियेन। दी मारो एकेन। एकेपेक्षा हलको कोई छेनी। आहा। साहेबेर बेटा शेषरावजी जाधव, ए भ्या सामुती 51 रुपया, धन्यवाद। अशोक ब्रिजीलाल राठोड, उजळेश्वर, इंदू सामुती 51 रुपया। प्रमोद ब्रिजीलाल राठोड, इंदूर सामुती 51 रुपया। निरंजन भगवान राठोड उमरदरी। इंदूर सामुती 21 रुपया। धन्यवाद। दियेपेक्षा हलको एक, वा। एकेपेक्षा हलको कोई छेनी भिया। हा, हा। सेवा भायान बलार विचारधारा। वा। समाजेम जुडे लोकूर विचारधारा हो। हाव नी। एकेपेक्षा हलको कोई छेनी। हा, हा। केन मार। हा, हा, ओन चानस छे। चानस छेनी। हा, हा। ओकन काई र, नम्रता र। हाव नी। ओरेकन मातो र। वा। ए बापू सरीक विचार र। हा। कसे? विचार। वा। समाजेन जोडेर। वा, वा। एक विचार कीदो, ओरपेक्षा हलको ओर नाम छ शून्य। वा, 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 वा। शून्य? हा। एकले शून्यन किंमत छेनी, पण शून्यन काई को, नानक्यान को, भिया। हा। भिया। हा। जसे कार माकन बेस र। हा। भिया, हा। माकन बेस। वा। एकन आन बेटो। हा। कोण? एकेकन शून्य आताणी बेटो। वा। नऊ येंडेन वांदरे दाखल ओर साम देखरो। वा, वा। कारण की ओती मोटो वेगो। 10। अभिमान नव्हे नाय। हाव रे। पण भिया करन नानक्यान को, एकन बसारो। वा। तो काई वेगो? 10। वा। 10 वेगो तो नवेन बस वेगो। वा, वा। पण दुसरेन तिसरेन को, हा। अरे मामा जरसेक बेस, हा। 100 वेगे। हा। तिसरेन को बेस, 1000 वेगे। शाबास। चौथेन को, हा। 10,000 वेगे। पाचवेन को, वा। 1 लाख। वा, वा। केदी फक्त नम्रताती, जिव्हाळाती। वा। करता ही अतरा भले लोक आन बेटे जात, हा। की ओ बापूर जिव्हाळा र। वा, वा, वा। ओ बापूर प्रेम र। वा, वा। कारण ई समाज जुळो आणि समाज जुळे सारू सेवा भायार विचारेर गरज छ। वा, वा। पवन प्रकाश चव्हाण, 21 रुपया। पवन प्रकाश चव्हाण, इंदूर सामुती 21 रुपया, धन्यवाद। राहुल प्रकाश चव्हाण, इंदूर सामुती 21 रुपया, धन्यवाद। ठीक छ। करतानी हो विचारधारा आपणेम देतानी चलगो, हो मातेमाई भरतानी चलगो सेवा भाया। वा, वा। करतानी समाजेन एके जागे पाया सारू काई करिया? काई? काई करेर छ? हा। सुखे दुखेम साथ देर छो समाजेम, समाजेम। सुखे दुखेम साथ देर छो समाजेम, समाजेम। ए सुखे दुखेम साथ देर छो समाजेम। सुखे दुखेम साथ देर छो समाजेम। सुखे दुखेम साथ देर छ समाजेम आचो रेर छ। हीच बात सेवा भाया जेता भाया केतानी चलेगे। वा, वा। करतानी के, हा। ओर सारू केना के काई? हा। भेदभाव, कपटीरो डाव, शब्देरो घाव। हा, हा, हा। तीन विचारे बिगर बनत्या विचारे चालो। समाजेमाई परिवर्तन घडे वेळ आयेनी। बोला। ए भेदभाव, कपटीरो डाव, शब्देरो घाव। बोल, बोल। रोतेरी आंकी लुवेर छो समाजेम, समाजेम। सुखे दुखेम साथ देर छो समाजेम, समाजेम। कारण हे विषय पर बेबीबाई पुंडलिक चव्हाण सरपंच, हमार भेने सामुती तीन पोते सामुती 51 रुपया, धन्यवाद। 17 तिरी 51। 17च पण खतराच पण हमार जत्राच। तीन शब्द कुणसे? हा। भेदभाव। वा। शब्देरो घाव। वा, वा। आणि कपटीरो डाव। डाव। हे तीन शब्देती समाजेर सत्यानाश वेरोच। वा, वा। पहिलो कुणसो? हा। घरेर सत्यानाश येती वेरोच। हा, वा। कुणसो? कुणसो? भेदभाव। वा। कपटीरो डाव। डाव अन शब्देरो घाव। घाव। येर सारू दवा काई छ? हा। रोतेरी आंकी लुवेर छो समाजेम। सुखे दुखेम साथ देर छो समाजेम, समाजेम। राजकारण ते वैसे धोरण गरीबेरो मरण। राजकारण ते वैसे धोरण गरीबेरो मरण। मानेरे मेलेन देर छो समाजेम, समाजेम। सुखे दुखेम साथ देर छो समाजेम, समाजेम। कारण हे विषय पर योगेश रामराव राठोड। ए भ्या सामुती, हा, 51 रुपया दिने, धन्यवाद। एरे सारू हो जिव्हाळा। वा। ए बापू कनीराम बापू समेन जिव्हाळा दिनो हे। वा, वा, वा। ओकन कोस वात न र। हाव। हो विचार केला के। वा, वा। समाजेन गारत किदो एकच, ओर नाम छ। हा। राजकारण से, वा, वलटे धोरण, गरीबेरो मरण। वा, वा। एम सावकारेर मरण छ, राजकारण फायदो छ। हाव। सावकारेर फायदो, गरीबेर मरण छ म। हाव नी। सावकार केवडी फरको तरी गरीबेन वरला नमस्कार, मार मोटो बाप छ करन। वा, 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 वा। येर सार। हा। काई करिया? काई? मनेरे मेलेन धोयेर छो समाजेमा, समाजेमा धोयेर छो। सुखे दुखेमा साथ देर छो समाजेमा, समाजेमा धोयेर छो। आचो रे करता हो जिवाळा लागच। वा। पहिले लोक विचार जर किदे, हा, गामेन जर गे। वा। है ना? केशव गोबरा चव्हाण, 21 रुपया। केशव गोबरा चव्हाण, ए बापू सामुती 21 रुपया, धन्यवाद। गामेन जरी गे, हा, तो शेजारी केते ते चाबी ताकन रकाड। वा, वा, वा। किल्ली ताकन रे इथं। हा, वा। हा, कोईतरी, कोई एक जल्दी डिगऱ्या, वा, तो झल्ला देस। हा। आबू विश्वास छेनी। हा, हा। किल्ली देरे कोनी। हा, दे। जिवाळा देखो, कमाई लोक र। हा। हो विश्वास छेनी। वा, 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 वा। केती की आपणेन आपणो भरम खागोच। हाव नी। हो जिवाळारी वातच छेनी। हा, हा। करिया काई? काई? काई करन जाया? काई? प्रेम लेरच, प्रेम देरच, बाकी दुसरो काई छेनी। हा, हा। खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे। करताणी आबेताणी गायो, बोलेवा वक्ता बकम छ। मारी विषयेन म रजा लुचू। Double, double. Keshav Gobra Chavan, 21 रुपया। केशव गोबरा चव्हाण, हेनु सामुती 21 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। एक भजन लो। पारीबाई राठोड, साहेबेर बोडी, हा, भेन। पारीबाई राठोड, साहेबेर भेन। हा, हेनु सामुती 21 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद।